ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। केंद्रीय इस्पात मंत्री धर्मेंद्र प्रधान ह आज बालोद जिला के दल्लीराजहरा म 150 करोड़ रुपया के लागत ले बनइया एक ठिन संयंत्र के स्थापना बर भूमि पूजन करिन। ये संयंत्र म लो क्वालिटी के फाइंस ल अपग्रेड करे जाही। ये मौका म ओमन दल्लीराजहरा खदान के निरीक्षण करे के संगे संग यूनियन के नेता मन ले घलो भेंट करिन। एखर पहिली केंद्रीय मंत्री ह सप्तगिरी पार्क म पौधारोपण करिन। बाद म पत्रकार मन ले गोठबात करत श्री प्रधान ह कहिन कि छत्तीसगढ़ के मदद के बिना देश म इस्पात उद्योग के कल्पना नइ करे जा सकय। ओमन कहिन कि देश म स्टील के खपत ल 140 मीट्रिक टन ले बढ़ाके बछर 2030 तक 300 मीट्रिक टन करे के लक्ष्य हवय। एखर बाढ़े ले बीएसपी के उत्पादन घलो बाढ़ही। उहें, काली भिलाई म पत्रकार मन ले गोठबात करत श्री प्रधान ह कहिन कि भिलाई इस्पात संयंत्र बीएसपी ल छत्तीसगढ़ अउ देश के अर्थव्यवस्था केंद्र बनाए के योजना बनाए जात हे। ओमन कहिन कि एक वित्तीय बछर म बीएसपी ह 11 महीना के भीतर पहली घांव 11 लाख टन रेल पात के उत्पादन करके रिकॉर्ड बनाए हे। खबर के मुताबिक, श्री प्रधान ह काली ले 2 दिन के छत्तीसगढ़ दौरा म रहिस। प्रदेश भर म समर्थन मूल्य म धान खरीदी के बेरा काली सिरागे। ये दौरान धान खरीदी के नवा रिकॉर्ड दर्ज करे गिस। ये विपणन बछर म धान खरीदी के आखिरी दिन काली संझा तक करीबन 83 लाख मीट्रिक टन धान खरीदी होगे हे। धान खरीदी के अधिकृत जानकारी नइ मिल पाए हे। पाछू बछर के तुलना म ये बछर 2.5 लाख ले जादा किसान मन ह धान बेचे हे। राज्य म धान खरीदी बर 85 लाख मीट्रिक टन के लक्ष्य राखे गे रिहिस। पाछू बछर 80 लाख मीट्रिक टन धान खरीदे गे हे। प्रदेश म समर्थन मूल्य म धान खरीदी नइ करे जाए अउ बारदाना के कमी ल लेके राज्य के कुछ एक जिला मन म पाछू दिन ले चलत किसान मन के प्रदर्शन आज घलो जारी रहिस। हमर संवाददाता ले मिले खबर के मुताबिक, कवर्धा म पाछू एक हफ्ता ले बारदाना नइ होए के शिकायत ल लेके भारतीय किसान संघ के बैनर तले किसान धरना प्रदर्शन करत हे। रायपुर जबलपुर राष्ट्रीय राजमार्ग म पूरा रतिया किसान मन ह सड़क म प्रदर्शन करिन। उहें, जिला मुख्यालय म घलो धरना प्रदर्शन चलत हे। ओती, बीजापुर जिला म धान नइ खरीदे जाए के विरोध म किसान मन ह आज बिहनिया रद्दा म धरना म बइठ गे। ओमन राज्य सरकार के खिलाफ नाराबाजी करिन। किसान के समर्थन म व्यापारी मन ह घलो अपन दुकान बंद राखिन। इही बीच, भारतीय जनता पार्टी डहार ले समर्थन मूल्य म धान खरीदी के तारीख 15 दिन आगू बढ़ाए जाए के मांग ल लेके काली प्रदेश के जम्मो जिला मुख्यालय मन म धरना प्रदर्शन करे जाही। एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रम म आज बिलासपुर जिला के सुदूर क्षेत्र बेलपान म एक दिन के समेकित लोक संपर्क कार्यक्रम के आयोजन करे गिस। एमा राष्ट्रपिता महात्मा गांधी के जीवन म चित्र प्रदर्शनी, गुजरात ऊपर केंद्रित खान-पान अउ तीर्थ यात्रा के प्रदर्शनी के संगे संग एक भारत श्रेष्ठ भारत विषय ऊपर सेल्फी प्वाइंट बनाए गे रिहिस। कार्यक्रम म स्थानीय एसडीएम आनंद रूप तिवारी माई पहुना के रूप म शामिल होइन। क्षेत्रीय लोक संपर्क कार्यालय के प्रमुख डॉक्टर प्रेम कुमार ह बतइन हे कि केंद्र सरकार डहार ले एक प्रदेश के लोगन दूसर प्रदेश के बारे म जान सकय, एखर बर एक भारत श्रेष्ठ भारत अभियान चलाए जावत हे। ओमन कार्यक्रम म मौजूद विद्यार्थी मन अउ लोगन मन ल प्रतियोगिता के माध्यम ले गुजरात के बारे म जानकारी दीन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म 23 फरवरी के देश विदेश के लोगन मन संग अपन विचार साझा करही। श्री मोदी ह ए कार्यक्रम बर लोगन मन ले सुझाव मंगाए हे। लोगन अपन सुझाव 1800178000 म रिकॉर्ड करवा सकत हे। संगे संग नमो ऐप, ओपन फोरम या माई जीओ म घलो संदेश भेज सकत हे। ये सुझाव काली 22 फरवरी तक भेजे जा सकत हे। देश भर म महाशिवरात्रि के परब आज श्रद्धा अउ भक्ति के संग मनाए जावत हे। राजधानी रायपुर समेत प्रदेश के जम्मो शिव मंदिर मन म बिहनिया ले जल अभिषेक अउ पूजा पाठ करे बर श्रद्धालु मन के भारी भीड़ देखे जात हे। उहें, राजिम के महानदी, पैरी अउ सोंढूर नदिया के त्रिवेणी संगम म चलत माघी पुन्नी मेला ह अब ले थोड़किन देर बाद सिराही। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह समापन समारोह के माई पहुना होही। आज बिहनिया महाशिवरात्रि के मौका म माघी पुन्नी मेला म आखिरी शाही स्नान करे गिस। साधु संत मन ह शाही स्नान करे के बाद भगवान भोलेनाथ के विशेष पूजा पाठ करिन। बिहनिया संत समागम जगह म सबले पहिली नागा साधु मन ह शस्त्र पूजा करिन। एखर बाद आने-आने आश्रम, अखाड़ा अउ शक्तिपीठ मन के साधु संत मन ह अपन प्रतीक चिन्ह अउ ध्वजा के संग संत समागम म शामिल होइन। माघी पुन्नी मेला के शुरुआत 9 फरवरी के माघी पुन्नी के दिन ले होए रिहिस। राष्ट्रीय कृषि मेला के आयोजन परन दिन 23 फरवरी ले राजधानी रायपुर म करे जाही। मेला के शुरुआत मुख्यमंत्री भूपेश बघेल ह करही। तुलसी बाराडेरा म 25 फरवरी तक चलइया ये मेला म कृषि उपज ले जुड़े कतकोन सामान, मशीन अउ उन्नत किसम के अनाज, साग भाजी के प्रदर्शनी लगाए जाही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन हे सिरावत हे। जय जोहार।